ऐसा ऐसा चलाइए भाई, हाँ, हार गई सा काम से। आराम तै बैठा हो बाबू। हाँ, आराम, आराम, देखिए, आराम से। दाव पकड़ रहा हो इसने। अरे, इस कट्टा में तो वजन है। अरे, अरे, पागल, अरे, अरे, पागल, अरे, पागल। डर जा मेरा सुसरा। अरे, पकड़ ले। पकड़ ले। पकड़ इसकी हाथ करो। पकड़, पकड़ ले। इन्हें तो हाथ लगा लिए इसने। मार इसका, मार इसका, मार इसका, मार इसका। हाँ? मार। ना भाज क्यों? डर जा। फिर पकड़ दो। तू चिंता ना करे, मैं देखूंगा इसका बाप नाड़ा है। कुंडू रे! ओ कुंडू! हाँ भाई, वो छोरा घर ना को राख सके तू? किसने? तेरे छोरा नहीं सै, मेरा छोरा देख के आया है। अरे आगे तो मोटरसाइकिल टक्कर मार गया, कोई बात हुई? इस नाम का कोई छोरा ना है मेरा। ये क्यों जाम की गया था? किन्नू तना अच्छी रहा बेरा से। अरे ना कर कुंडू, ठीक है, मेरा छोरा ही मर जाएगा, कौन जिम्मेदार हो रहा है? मेरे लखा काट के दाब दे उसने, मेरा उसका कोई वास्ता ना है। तेरा वास्ता हो जाएगा, किसी का हाथ मर जाएगा ना, फिर तू नु कहेगा, "मन्ने इतने पैसे चाहिए सै।" अरे असल बात तो यह है, नु सोचा किसी टायर के नीचे आ जा, अगले किले मेरा नाम हो जा, मन्ना बेरा है, तू सरपंच बण्या था, घणा खर्चा लग गया था, अरे वो पूरे करना चाहो सै। अरे बस मैं करवा दूंगा, मिनट एक लागेगी, भगवान का दिया सब कुछ है, समझ गया ना? तो उसे ले लेने क्या को लागता फिर? सब तेरा तू। तेरा कौन है फिर? उसके दरवाजे बंद कर रखे, मैंने घर में ना बड़न देता मैं उसने। तेरा अच्छी बेरा ही चीज का। फिर सुन। मारे भी क्यों बंद करना हो रहा है? राख लिया करो उसने करा। राख ले क्या, चाहे कम्मा करो, जब थारे तक छूट दे दी मैंने। फिर रेल तरह दे दे उसने ना, सरपंच दे दे। कटा बीमारी है कौन ना? मेरे घर में उसके नाम का उलाना लेने की कोई जरूरत ना से खिन्नू। मैं उनको सो कुंडू इन बातां की मैं कौन लेगा, बढ़िया रहेगा। यो मर जान किसे का तो फिर तो उनको देगा, मेरा ऐसा। ओ भाई। सब तो थाना में पाओगा। और फिर काम इकट्ठा करेगा तो। दिमाग खराब कर दिया, इतना से इतना अच्छी लड़ा मेरा, जब मैं बिगड़ गया ना, फिर तन्ने मुश्किल हो जाएगी। घर तो चुग लेंगे मेरे घर के आदमी, कदम सोचता देखी जाएगी। ठीक से? हाँ। जा। नू, नू ना सोचो, अच्छा सो तो अरे, लेकर आ लेंगे गड्ढा घेर के। हाँ। चल। आगे तो मेरे क्या गा गया ना, तो मैं बख्शूंगा। और खुली छूट से, हाँ। कर लिया। डर जा के डर लग गया यार। ये डाल के मुंड घणे अंडे में लग गया यार। कोई बात हुई, सरपंच तो आएगा, ये अगली बार था। एक बात से, अली भी तो बात करने लग रहा हूँ, घर ना खड़ा है, जाती लिहाज करने लग रहा है। कर ले। ना, ना ही कर लेना है। क्या करेगा? देखे है ना? जा। जा। निकल जा। बता दी तेरे ते। मैं रुकूं, बोरे में घाल के ले जाना पड़ेगा, चले जा तू। तेरे चश्मे करवा दूंगा, मिनट एक लगेगी। मेरी ऊपर तक बूझ है। नू ना सो जी, जी शर्ट मांडे से। कुत्ता भी ना जानता। हाँ, कुत्ता ते ये धोले पर के छोड़ दिया हमने। कुत्ता ना जानता, ये तो मैं मरे बन जिए। ठीक है? हाँ। इनका कोई मोल ले लूं मिनट में, एक मिनट में तने। हाँ। सुन ली। स्याणा, मैं उलाने आऊंगी, लियाओ ना उसने घर ने। देखिए, कितनी ठंड पड़े है, अपन भीतर जाडा लग गया, और वो नुए आंडी जा है, और बाहर निकलू ने तो लुगाई बोलण भी ना देंदी, नू कह दे, "किसी माँ तू, तेरा छोरा तो धक्के खांदा आंडी जा है, और खुद बनी ठणी आंडी जा है।" मन्ने भी शर्म आवे, और तम भी बाप हो, सोच लो थोड़ी सी तो। जो कर्म उसने कर रखे है ना, भगवान ने बहुत बढ़िया सजा दे रखी उसते। और रही घर की बात, घर ने उसने बड़न ना दूं, उसने बतेरी इज्जत के झंडे लदवा रखे मेरे। जो पुलिस आले तड़के तड़का आड़े सैल्यूट मारन आया करते ना, हथकड़ी लेकर आए थे ही घर में, तना अच्छी रहा बेरा से। और बार बार मेरे आगे ये बात मत कहा करे। तू सै तो अपना जम्योड़ा। भूल जा उसने। अरे मैंने उस टाइम पे तेरे तक कही थी, मैं इसने पागल खाने में भर्ती करवा दे, हाँ, जब भी नुबली ना, इन्हें गांव में रहने दे। मेरी आंखें ऐसा भी रहा रहेगा, ये देखने लग रही है, रोज के उलाना काम हो रहा होगा। तो उलाने के काम बैठ दो ने, लिया उसने। मान जाओ मेरी बात। एक बात बताऊं, आज तो यह बात कह दी है, आज पाछा यह बात मत कह दी कि उसने घर ने लिया हुआ, ना मेरी लाश देखेगी। चल भीतर, चल। इनको आगे टकरा जाना है, टायरें चढ़ाई थी उसको ऊपर। देखिए बाबू। ठीक है। ये नो तो डांगरा ने लेने खातिर सानी। तू भी क्यों दुश्मन होगी हमारी? हाँ, मर डालूं ना। अरे इसने ठा ले, कदी समाज जाया। जा। चल ले। उसकी तो जमा शर्म भाज रही है। अरे तू चाल भाई। या स्टार्ट चाल बड़ी के। पाइप पाइप चलना पड़ेगा, कौन दिया स्टार्ट या? ले भाई, ये प्लाट भी दूर है, रास्ता हो गया भाई। आजा। पर माँ, आप तो इन्हें समझा सको हो ना। मेरे ते तो बात ए ना करते। उस दिन के बाद मैं फोन ना ठाया है। मन्ने ना बेरा, मैं ना आऊँ, अर यो मेरा आखिरी फैसला है। शालू। हाँ माँ। किसके गेल झगड़न लाग रही फोन पे? के झगड़ूं माँ, मेरी माँ का फोन था। तमने तो दाऊ बेरा है, जिस दिन ते इनकी गिरफ्तारी हुई थी, मेरा बाबू नू चाहवे अक मैं उल्टी घरां चली जाऊं, जड़े वे कहैं अक मैं उड़े ब्याह करवा लूं, पर नू थोड़ी होया करे। देख बेटी, तू मेरी आखिरी उम्मीद सै। जे तू भी चली गई ना, तो नू समझ ले के रह जाएगा इस ढूंढ में। मैं कोशिश तो भतेरी कर रही हूँ माँ, पर इब मन्ने मेरे घर के मजबूर करण लाग रहे। मेरे बाप ने बोले कितने दिन हो गए मेरे ते, ना मेरा फोन ठाता, अर जब मैं बात करण घरां जाऊंगी तो मन्ने उल्टी ना आण देवे। इस बात का तो मन्ने बेरा सै, पर चौधरी ने भी सोचनी चाहिए ना। जिस दिन तै मेरा बेटा जेल में गया ना, उस दिन तै बस एक ए रट लगा राखी, अक बेटी तू घर नै आ जा। अर जब तू चली गई ना, तो नू सोच ली, मेरी उम्मीद टूट जाएगी। मैं नू सोचूं, मेरा बेटा इस घर में आ जाएगा ना, तो तू उसकी देखभाल करेगी, उसने संभाल लेगी। पर माँ, एक बात बता ना तू, मेरा बाबू भी किस उम्मीद पे छोड़ा मन्ने इस घर में, हैं? के इनने जमा ना दिखता? अरे बेटा है इनका, वो क्यूकर घर ते बाहर काढ राख्या है, गली गली हांडै है वो, उसने घर में नहीं ले सकते के ये? किस आस पे छोड़ा है मेरा बाबू इस घर में मन्ने? जिसके ब्याही थी, उसका तो खुद का ए कोन्या यो घर। बात तो बेटी तेरी भी सही है, पर मैं के करूँ, मेरी चालती तो कोन्या। भी झगड़ के आई हूँ मैं तो। रोज दुनिया के उल्हाणे आवे, ठेबे खांदा हांडै मेरा बेटा। घर रहे उसका के कोन्या। तेरा सुसरा बेरा ना के पत्थर का बन रहा है। किसे दिन उसके किमे हो गया ना, फिर देख लूंगी इनकी इज्जत। कौन इसकी इज्जत ने बरकरार रखेंगे फिर ये? ना बेटी, भगवान इसी क्यां न करे, मेरे बेटे के किमे हो। हाय माँ, लुगाई तो अपने माणस पे सौ ढाल की बात मनवा सके। जे तू जिद्दी करे तो के माने कोन्या। मैंने बहुत कही आज भी, बस उसने एक ही बात कह दी, अक वो इस घर में नहीं आवैगा, और आवैगा तो फिर मैं कोना जीऊँ। पर तू चिंता मत कर। वो जिद्दी कर सके तो तू भी तो कर सके है ना माँ, किमे भी कर, मना ले ना बाबू ने। यो परिवार, वो इस घर में रहेगा, बढ़िया डॉक्टर ने दिखावांगे, आपां ए देखभाल करांगे, जब ए तो ठीक होगा, नू क्यूकर होगा वो? ठीक है बेटी, मन्ने चाहे कुछ भी करना पड़ो, पर मैं अपने बेटे ने घर में लेके आऊंगी। तू रो मत ना, चुप हो जा। के करूं मैं, ना तो सासरा पूरा ना पीहर, मेरे तो दोनों घर खराब हो गए। समझूं बेटा मैं तेरी तकलीफ ने। बात का हल तो कोन्या नै। यो ही हल सै। तो घरां जाके के ले लेगी तू, नू बता दे नै, वो ठीक थोड़ी हो जाएगा तेरे घरां जाए। तो अड़ै रहण तै कौन सा समाधान हो जाएगा? अर मैं जो भी करण लाग रही हूँ ना, ठीक करूँ। माँ, घर में एक तू ही तो है जो हमनै समझै है, म्हारा दुख सुख पूछै है। और जब तू ही चली जाएगी, म्हारा के होगा? फिर हमनै भी ले चाल अपणे गेल। मैं कित ले जाऊंगी? थमनै रखेगा थारा बाप है। माँ, बात तो सुण ले। कित की तैयारी पकड़ रही है? घरां जाऊं म्हारै। क्यों? क्यों का के मतलब होया? भतेरी शर्म कर ली, सारी जवानी काट दी, इब और घुट घुट ना जिया जा मेरे पै बुढ़ापे में। तेरे छोरे नै तो इज्जत की माटी पीट राखी है, गैल गैल तू और पीट दिए। अरे गांव आळे के कहेंगे, अक बुढ़ापे में बैग ठा लिया। तन्नै तो गांव आळ्यां की दिक्कत है, परिवार के बारे में ना सोचिए कदे भी। मैं ना सोचूं है ना, तो यो ढूंढ बस्या ना रहवै। एक आदमी की सजा तू पूरे घर नै देण लाग रही है। देखिए बहू कहने, क्या हाल बण रह्या है का? कितने बड्डे घर की छोरी सै या। अपणी जिम्मेदारी पै ल्याया था मैं इस घर नै, पर देख इसका क्या हाल बणा राख्या तेरे छोरे नै। एक भी सुख दिया इसतै आज ताईं, हैं? मैं तो इसे कानी देखूं, अर ज्याए तै बात कहण लाग रही हूँ, उस छोरे नै घरां ल्या, पर ना, तेरी अकड़ ना छूटै। ज्याए तै मैं घरां जांगी, तन्नै तेरी मर्जी चलाणी है ना, चला, अर बसा ले तेरा ढूंढ। बाबू, सही कह माँ, घर तै बाहर निकलण का भी जी कोनी करदा। बेरा है गाळां में पड़्या पावैगा अर शर्म आवै है। सै तो अपणा ए, धोरै तै नू निकलणा पड़ै है जणै तो दुश्मन ए है। उस्से कोख तै जन्म ले राख्या है, जिस तै उसनै ले राख्या है। तू भी या बात कहण लाग रह्या सै, तन्नै बेरा कोन्या के के करया था उसनै। तो बाबू, बात जो होणी थी वा हो ली। जिंदगी एक ए बार मिलै है, बार बार ना मिलदी। इब इसकी भी तो जिंदगी खराब होण लाग रही है। इस बात का फैसला ना तो मैं कर सकता अर ना तू। बेटी, तू बता, तू के चाहवै सै? बाबू, मैं तो इतणा ए चाहूँ अक वो घरां आवै अर ढंग सिर उसका इलाज होवै। सुण ली? सुण राखी है। ये तो सारा परिवार एक हो रह्या है, मेरी जरूरत तो कोन्या किसे नै। ठीक सै, लियाओ। जरूरत सब नै है बाबू, पर फिलहाल उसनै अपणी जरूरत सै। एक बात सुण लिए बेटा ध्यान तै, मेरा सिर्फ एक बेटा है, उस गैल कोई वास्ता नहीं है मेरा। उसनै चाहे घर में राखो चाहे बाहर, मेरा कोई फर्क ना पड़ै। कोई बात नहीं, यो गुस्सा में तो है। चल सोनू, आजा बेटा। हरीश, तेरे कोनी है, तेरे कोनी आवै। हाँ। गेर दे। मेरे हैं। दे, मेरे ले ले तू। ना। मैं दे दूंगा। ना, मेरे जूते हैं भाई। नए दुआ के ल्यावांगे तन्नै, नए। ना। देख, सोनू पहर रह्या ना, इस तै भी सुथरे दुआ के ल्यावेगा तन्नै, है ना बेटा? चल, घर में चलांगे। मामा ले आया, मामा देगा। हाँ, मामा, मेरे मामा ही ले आया था, चल। ना, मामा दिए हैं। घर नै तो चल। हरीश। हाँ। मैं तेरी माँ हूँ बेटा। ना, ये ले मेरा घर। चल, खड़े हो तुम। घर से है। खड़े हो। ना, मारूंगा। ना, मारो ना। कोनी मारां। मारे क्यों सै? क्यों मारे सै? माँ, माँ, छोड़ दे ना। कोनी मारते भाई। हाँ। मारां। मारां कोनी, देख। देख, मैं तेरी माँ हूँ। मारे, मारे ले, मारे, मेरे घर मारे। हरीश। कोनी मारे। मारे ले मेरे। उसने भी मारे दे ले। कोई बात नहीं, मैं धमकाऊंगी इसनै। चल, अपणे घर नै चल तू। अपणे घर चल। मारे, मारे, मारे तेरा। आज तू माँ के चाल पड़ तो। मेरे घर चल। मैं तेरी माँ, तू मेरा बेटा है। अरे, बेटा, चल। कौन पीटै है? कौन मारे तेरा? मन्नै बता, मैं मारूंगी। इब तेरे कोई कोनी मारेगा। देख, तेरी माँ आ गई ना। तू घर नै तो चल। अपणे घर चल। जाऊं मैं, म्हारे घर ना जाऊं। अरे तो वो रहा घर रे। यो वाला है। यो कोनी, यो कुत्ते का है, माणसां का। हाँ, मैं लग ले, चल, चल, चल। पिटूंगे। कोई ना मारे, तेरे कोई ना मारे, मैं रही। चल, चल, चल बेटा। बोल रे, बोल। तेरे कोई ना मारे। मारेंगे। कोई ना मारे, चल। मैं पिटूं ले, छोड़ दे। नहीं, ना खाने दे। जूते ला देगा ना मेरे। नए नए ल्या के देगा तेरे जूते, है ना? चल बेटा, चल। कर ली अपने मन की, नहीं मान्या ना। अरे तू तो समझदार था। तो बाबू, मेरे तै बड्डे हो थम, इसकी हालत देखी थमने? यो वो सै ए कोनी जिसने थम अपना गुस्सा दिखा रहे हो। वो तो मन्ने बेरा है ना बेटा, अक इसने मेरी छाती में घा कितने कर रखे सैं। तो बाबू, वो हरीश अलग था, यो मासूम है। इसने इस दुनियादारी तै कोई लोभ कोनी, ना इसका मन में कोई फरेब। मेरे खातर मेरा छोरा जब मर गया था, जब उसने वो कांड करया। के है यो? जिंदा लाश सै मेरे खातर। बाकी ठीक सै, बड्डे हो रहे हो, फैसले ले सको हो। इतना बड्डा तो ना होया बाबू, एक छोरे के गेल्या गेल्या एक भाई भी हूँ मैं, तो मन्ने दोनों ए फर्ज निभाने पड़ेंगे। उड़ै क्यों बैठे हो? आ जाओ, आ जाओ। मेथी खा ल्यूँ? हाँ, खा लो। चावल अच्छे लागे तमने? इसा लागे है जणू खाणा कई दिन तै ढंग तै खाया ना है। खा ले, खा ले, तेरे खातर। ना, तम खाओ, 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 खाओ। ले, बस खा लिया और शाम में रोटी बनाऊंगी, ठीक है? ले, मन्ने दे दे। और खाओगा? ले, मैं घाल ल्याऊंगी तो। पहले नहा ले, ठीक है? नए कपड़े दूंगी मैं, ठीक? हाँ, ताते ताते पानी तै नहा ले, चाल खड़ा हो। आ जगह बताऊंगी आज। ओहो, देख बालां में लगा लिए हल्दी, आजा खड़ा हो। आजा, नहाओगा ने? आजा। नए कपड़े पहरिए, नए। आजा तो। हे भगवान, माँ ने बुला के ल्याऊं, उनकी कहना मानेगा तो। सोनू, सोनू भाई, भाई, सोनू, सोनू। धापा। खड़ा हो ना। यो देख। अरे ओ, के चाहवै यार तू? यो खेलण का टाइम है, सोण का टाइम सै। बावली तरेड़, तन्ने या जगह पाई? भाज जा उरे तै। मार दूं, मार दूं भाई मैं इसकै। भाभी। भाभी क्या करेगी? तेरे तै नाटी थी मैं, इस पागल नै उरे ना ल्या। नीचे उतर। तू नीचे उतर ले। बुझावै सै। ए, पकड़ ले अपनी टूम नै। क्यों खुला सांड छोड़ रखा है यो रे? आजा, नीचे। ना देंदा। नीचे। ना। अरे नीचे तो आ जा। ना। आराम से लिया ना देवर, मारे कैसे? क्या मार दिए? मार है। आज माँ बोल रहे हैं। मारे है मेरा। माँ बोल रहे ना आज। चल आजा। तो हट तो जागत है। तू भी मर ले जान दे। मेरा नहीं अपना भाई का। आजा, माँ बोल रहे, आजा। मारांगे इसको, मारांगे, आजा। मारे है। हाँ, माँ बोल रहे, आजा, आजा, आजा। नाटू, तेरे कमरे तै बाहर कोनी आना। चल बेटा। इब्बे आँख लागी थी तेरे, इब्बे भाज के आया। चल। भगवान, बता, यो ही दिन देखना बाकी था। किस तरह मेरी छाती पै आके बैठ गया। सो जा नहीं। के सो जा ने? इब नींद भी आ जाएगी तने। अरे सारा नाश तेरी वजह तै रह। नीचे पड़ तू। चल, और उठ खड़ा हो जा, पहरा दे। चल। मन्ने नींद कोनी आंदी के। सो जाण दे यार आराम तै बस। वो फेर आ जाएगा जब रे। कोनी आवे भाभी, कह तो दी भाभी तै। कह तो दी भाभी तै। ना तो मेरी नींद खराब करण तै मतलब है। बता रहा था आराम तै, भाभी ने बुला के भेज दे, मन्ने ठाओगी। कि मैं तो पहले चैन घणा दे मैं। हाँ भाई, अच्छा, आ लिया खाद? कोई ना, मैं सोनू ने कह दूंगा, वो आ जाएगा। ठीक सै। बाबू, इस फोन ने तो धर दो और पहला मेरी सुन लो। के बात होगी बेटा? वो पागल क्यां तै इस घर में छोड़ राख्या है? अगर उसने इस घर में राखो ना, फिर मन्ने बेशक मेरे घरां छोड़ आओ, मन्ने ना रहना इस माहौल में। लागे तो वो मेरा जेठ सै, कित्ते हो बड़ जा है, उसके शर्म ए कोनी। बेटा, तन्ने आच्छी ढाला बेरा सै, अक घर ने ल्या के तो मैं भी ना राजी था उसने, पर इब के करूँ, मजबूरी होगी। और छोड़ ऊकी बातां ने, तन्ने बेरा है, दिमाग तै बावला सै वो। कित्ते बावला कोनी वो, डेढ़ स्याणा है, उसने नू बड़ा बेरा है, या मेरी बहुड़िया लागे है, और फिर भी मेरे गैल खसिये लड़ावे। फिर सोनू ए ल्याया सै उसने, मैं के हाथ पकड़ के ल्याया था घर ने? उनकी चिंता तू ना करे, उनने मैं आप समझा लूंगी, पर वो इस घर में नहीं रहना चाहिए, नहीं मैं चली जांगी इब्बे। बेटा, किसी बात करण लाग रही सै, तमने कहती जाण की जरूरत सही करता है, मैं करूंगा बात, तू चिंता मत ना करे। ठीक सै, कर लियो। मैं तो तेरी माँ तै पहले कहूँ था, इसने किते पागलखाने में भर्ती करवा द्यां। हाँ, तो इन्ने जोगा है वो। चालती तो कोन्या मेरी घर में, सब अपनी अपनी चलावें सैं। घर में दो दो बहू हैं, फिर भी भांडे नू ए खिंडदे हांडी जा सैं। माँ। हाँ। कंबल ले दे ना। हाँ, ताऊ ओढ़ के सो जा, किमे तो तेरा बाप ए जी ना आया रह सै, सत्तर सुणावैगा, दिन धोळे सूत्या। माँ, नींद आवै, ले दे ना। क्यों भाई, रात ने कोनी सोया था? देख ले, बोलदी बोलदी सो गया। सोनू रे, बेरा नी किसी नींद सै, जिद्दे सो जाएगा। क्यों मेरे पाछे पड़ रहे हो, तम नू बता दो। तू के कर दिया मन्ने इबे? यो पहला ही मेरा घर खिंड मिंड हो रहा था, यो छोरा और लियाए तम घर ने। फिर इसमें पाछे पड़न वाली कौन सी बात सै? ठीक सै, अपने घर आ गया। जब ठीक ठाक होवे ना छोरा, तो मन्ने कोई दिक्कत ना थी। यो पागल ल्याके म्हारे सिर पे बैठा दिया, यो बढ़िया कर दिया। बाबू, कै दिन रोणा रहेगा इन बातां का? तड़के उठ के यही बात चालू हो है। सही कहवै छोरा, बाहर बेइज्जती होंदी हांड्या करदी, वा ठीक थी। इब घर ने तो सै कम तै कम है। घर ने जो या सहज सहज कर कर रामायण छिड़न लाग रही, या ना दिखती के तन्ने? इन आंख्यां ने खोल ले। खुली है मेरी तो, किमे ना हो रहा, सही है सारे। बढ़िया है। ए शालू। उसने के कहोगे? हाँ बाबू, के हो गया? मैं कहूँ था ना, अक जो फैसला लेण लाग रहे हो, बहुत गलत लेण लाग रहे सो। तू क्यों ना मानती? के बात होगी बाबू, कौन सा फैसला? मधु बराबर की हो रही सै, उका भी घर परिवार सही हो। अगला कदे आकर रात में उके कुआड़ां ने खुड़खुड़ा दे सै, कदे रोटियां ने खिंडा के भाज जा सै, कदे किमे कर जा, कदे किमे कर जा। कौन आदमी कत्ती बर्दाश्त करेगा? बाबू, हो के होश में, इसी बात करो? उसने भड़का दिया के बाबू? भड़काया कोन्या, जो बात सही सै ना, वा कह गई है वा। तो उसने बेरा कोनी, उसका के उलाहना होता और के बुरा मानना। या बात तम समझ सको हो, मैं समझ सकूं हूँ। वा बिराई जाई, वा के बर्दाश्त करेगी? बाबू, उस बिराई जाई ने भी समझाऊंगा। सारे खुट्टे बे वाए करे है। उस तै किमे कहण की जरूरत ना सै। और किस तै कहूँ इबे? मैं बावला सूं। तो बाबू के चाहो, फिर गली गली हंडा द्यां के? हैं, फिर आच्छी बात रह जाएगी के? मैं न्यू ना चाहता, मैं चाहूँ हूँ पागलखाने में भर्ती करवा द्यां उन्ने, उड़ै उसका इलाज भी हो जाएगा। किसी बात करण लाग रहे हो? वो तो पागल सै, थारा दिमाग तो ठीक है ना? अरे बाबू। इसी देखभाल आपां कर सकां हां, वे थोड़ी करेंगे। उड़ै सालों साल ठीक ना होगा। अरे घर क्यां के लाड प्यार तै जल्दी ठीक होया करे माणस। हाँ तो हाथ जोड़ूं सूं, मेरा कोन्या बर्दाश्त कोई घर में रहे है। तो मेरे भी बर्दाश्त कोन्या बाबू। तो एक काम कर, तू उसने गैल ले जा, अपने बाबू के सिर पे बैठाओगी ना, जब जाके बेरा पटेगा उसने। आज तक थारी है ना सारी बात मानी मन्ने, सारी सही गलत सब थोप्या तमने म्हारे पे, पर पागलखाने में ना जाण दूं। आज या बात है ना, अगर अपने बाप के घरां ले जा, तो मैं चाहे ले जाके कितै राखूं। हाँ, ले जा तो बेशक, मन्ने भी जरूरत ना सै इसी औलाद की। कोई बात ना। छका रख्या हूँ मैं कदी भीतर लेती। थारे धोरै दूसरी औलाद है, तमने जरूरत कोन्या, मन्ने जरूरत है, माणस है मेरा तो। किसी बात करण लाग रहे हो, क्यों पत्थर पड़ रहे हो इतना? जो कहण लाग रहा हूँ, कती सही कहण लाग रहा सूं। जाण दे उन्ने, इन्ने भी तो बेरा पाट जाएगी। के बेरा पाट जाएगा? तम तो कह दो, मैं तो माँ सूं एक। इन्ने नू बेरा पाट जाएगी कि मेरी छाती पे के गुजरण लाग रहा सै, मेरी छाती पर नाग छोड़ रख्या तमने ल्याके। सही कहो, अपनी औलाद ने कोई ना कह्या करे के, फिर तेरे खातर तो सै। इसी औलाद तै आदमी बेऔलादा हो, वो बढ़िया सै। अरे बेशरम, बेहूदी लक्खण खोई, के मचा राख्या यो? के? हैं? अर तन्नै रोट भी भावैं आड़ै बैठ के। अरे रेहड़ी आला भी लत्ते बेचै है ना, इतना भुंडा हाल कोनी मचांदा। तो मैले लत्ते हैं, धोऊंगी, फेर संगवाऊंगी धो के। जिसी सोच सै ना तेरी, उसा ए माहौल राखै घर नै। सोच का के मतलब है? के कहणा चाहो तू? तन्नै बाबू तै के कही है? जो भी कही मन्नै बढ़िया कही है। के बढ़िया कही तन्नै? हैं? रोटी खाण देगा शांति तै? जी तो मेरा इसा करै है, तेरा पाणी भी नहीं उतरण दूं गेट तळै। मेरे गैल घणी एंटैन करण की जरूरत ना है, समझ गया? जो भी कही ना मन्नै बढ़िया ए कही है। के करेगा वो पागल आड़ै? घर सै उसका यो। हाँ तो? हाँ तो के? मैं भी ब्याही आ रही हूँ आड़ै। माहौल इतना गंदा कर राख्या उस इंसान नै, वो ना दिखदा तन्नै? उसनै गंदा कर राख्या है। अरे वो बेसुधी में सै। कित्ते बेसुधी में कोनी, सारा लखण सै उसनै, जाणबूझ के कर रहा है। और बोल, चुप, चुप नहीं कर सकती, हाँ? हट ले! मेरा दिमाग खराब करण की जरूरत नहीं है। अगर वो राखणा नहीं इस घर में, तो मैं चली जाऊंगी इब्बे। बस रहा मेरा तो। अरे मसां बाबू मनाया था, अक क्यूकरे उसनै घर नै लियावां। हाँ तो तेरा ही नाश करे उड़ा सारा। भाई भाई के में बावळा हो रहा, लुगाई ना दिखदी तन्नै। चला जा इब्बे। तेरे जिसी तो राम किसे कै दे नहीं। मेरी दोनों बलना मरा रही है मड़ी ही। तेरे तै कहूँ तो तू भाजै है, और उस तै कहूँगा तो वो मरेगा। ठीक है? हाँ, मैं एक एंटीक पीस बन रही हूँ, मेरे जिसी मिला भी कोनी। तेरे एंटीक पीस चल जा रे। बैठ जा। बैठ जाओ जी कुर्सी पे। ना। ए बेबे, तू बैठ जा, कोना जिद्दी बांध ली तो बांध ली। देख कड़ै भाग फूटे बेबे मेरे तो, हैं? बेबे। बेबे, बेबे मेरी सै या। साली सै तेरी। बाहर खेल ना, ना, बाहर कोन जाणा। गंदे गंदे लोग हैं ना बाहर। हाँ, बाहर कोन जाणा, मारेंगे फेर तेरै। उरै रह, ठीक सै। नीचे क्यों बैठे, कुर्सी बैठेगा? अच्छा, ठीक सै, उरै बैठ जा। देख ली होगी तन्नै इसकी हालत। जी, जी। अर इसके बाप नै कती भी दया ना आई। ये 2 साल, 2 साल मन्नै इस आस में काट दिए। मैं कहा, अपणे बेटे खातर कोई तो उसका मन साफ होगा, कोई अपना होगा, इलाज कराओगा। पर ना, मेरी देवराणी के एक बै कहंदे फट बाहर मारे। जीजी, तू बाबू नै बहुत पहलां समझाई थी, उस टाइम तो तू भी ना मानी। जो माँ बाप अपणे बेटे के ना होए, वे तेरे कित्ते हो जावेंगे? बेबे, बाबू की बात क्यूकर मानती है मैं? ये आदमी का सुख जब जिंदगी में लिख्या होगा भगवान नै, तो यो भी ठीक हो जाओगा। अर चल इसनै छोड़ के अर मैं किसे और तै ब्याह कर लेती। आए के गारंटी थी अक उस गेल कोई सी ट्रेजेडी ना होती, अर उस गेल भी हो जाती फेर, फेर के उसनै भी छोड़ देती? नू कितने क आदमी बदलूंगी बेबे मैं? ब्याह करा बेबे, ब्याह। बेबे गेल ब्याह कोनी होया करै, चुप हो जाओ। शालू, जो भी हो जीजी, तेरी किस्मत में लिख राख्या है, तो तन्नै तो ये सारे दुख भुगतने ही पड़ेंगे। भुगतने पड़ेंगे बाण, मैं के छोड़ दूँ, सात फेरे ले राखे हैं, निभाणे पड़ेंगे। मैं तो इब मंजीता नू सोच रही हूँ, के हो गया? मैं तो इब साची में नू सोच रही हूँ, कोई बढ़िया डॉक्टर देख के अर इसका इलाज करवा दूंगी। नू है ना, घर नै राख के इलाज करवाऊंगी, देखभाल होगी, तौला ठीक होगा। नू बोले पागलखाने में गेर के आवांगे, बता। आई, के इसनै देख के इसके माँ बाप नै कती भी तरस ना आती? ए, माँ तो खून के आंसू रोवै है, बाप नै ना आती बेबे। अर एक बात बता नै, पागलखाना में भर्ती होड़े आदमियां की पूरी जिंदगी उड़ै गुजर जाए, कोई ठीक होकर ना आता, कोई एक आधे किस्मत हो तो भला। तो जीजी, वे ठीक करण खातर थोड़ी भर्ती करै हैं। उड़ै भी इसे आदमी हैं, इननै मारै पीटै हैं, इनकी इसतै भी बुरी हालत हो जा है। ए, मेरी आंखां आगै 6 महीने गाम में हांड्या यो इतनी बुरी हालत है, रोज रोया करती मैं। पर इसके बाप नै कदे दया ना आई बेबे। झूठी इज्जत, गाम में झूठी शान, ये चाहिए उसनै तो। हे, इसे इसे आदमी किसे के ना होते। ए, जीजा नै पूछ लेन बेबे, तन्नै बेरा है। घरां जाण की सोचूं थी, फेर बस में मन बदल गया। क्यों? बाबू इतना टाइम तै मेरे तै बोलता ए कोन्या। के बेरा इसनै उड़ै राखता अक ना राखता। मन्नै तो तेरे धोरै आणा सही समझा। तू चिंता मत कर, मैं तेरे जीजा तै बात करके आऊँ हूँ। बैठ जाओ तुम इतने, इसनै बैठा ले। हाँ, ठीक है। आ जा, बैठ जा उरै। ना। और के जावै है? यो ना मानना है। के मानना, बेचारा कोना किसे ढब। बस इब तो जब जीजा हाँ कर देगा ना, तो रहण की तो जगह मिल जाएगी। तो भगवान जाणे कड़ै ले हांडूंगी इसनै। आजकल जमाना भी तो कोन्या।